राम राम जी सारा ना, स्वागत है आप सबका मेरे एक और नए व्लॉग में। और भई व्लॉग शुरू कर दिया है मन्ने, है ना, भाई व्लॉग पब्लिश करया है। और काम सारा कर लिया, झाड़ू पोछा हो गया है, रोटी भी बना खा ली है, कई देर हो ली। और मोनू गया है खरखोदे, मेरे ख्याल में खरखोदे गया मोटरसाइकिल लेके ने। और कुणाल जा रहा है स्कूल में। और माही सोन लाग रही है, मन्ने माही सवा दी, मखा सो जागी थोड़ी बहुत देर तक, कई देर की का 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 कर रही थी। और प्रेस के कपड़े और देखूंगी, प्रेस करूंगी, के करूंगी, असल में तो यार ना करने, क्योंकि यही उठ ले है, थोड़ी बहुत देर में जल्दी ये उठ लेगी। और तोरी की सब्जी थी, उससे गैल रोटी खा ली, दोनों टाइम के बनाऊँ। और देखूंगी उस फोटो ने भी टंगवाऊंगी, वो घणे दिन का उतर रहा है, उसने भी टंगवाऊंगी। और हवा चलन लाग रही कति सही, और मौसम सही हो रहा है। और रात ने भी बारिश आ रही थी, सुबह भी बारिश आई थी। कुणाल स्कूल में गया जब आ गई थी एक बार फिर बारिश। और ये धूप लिकड़ रही है, ये कति सही मौसम कर रहा है राम जी। मन्ने रोटी राटी खा ली, बर्तन साफ कर लिए हैं, झाड़ू पोछा सुबह निपटा लिया था टाइम ते। और ईब के न मैं है ना जौ तोड़ लिया करती, मैदे के, मैदा रवा मिला के जौ तोड़या करती, ईब के ने जौ भी ना तोड़े। ना तो है ना सर्दियां में सही काम आ जाया करते, जुकर जुकाम जुखुम हो, जुकर कोई से बालक बुलक है, जब थोड़े बहुत बना दिया करती, कुणाल का जुकाम होया करता, जब अपने दूध में बना लिया करती थोड़े बहुत। अरे अपने मेरे जौ भी ना टूटे, जौयां का बेरा ना के होया कि असल में तो टाइम ना लागता। पहली बात तो यह है कि मैं तो या माही ना करण देती कि मैं फिर जुकर सूट साटा का काम हो जा, लाइव चला लूँ हूँ, फिर मैं व्लॉग बनाऊँ, घर का काम हो जा है, सारा काम हो जा, और फिर भी नू कह दे, "तू करे के है?" लेकिन चल कोई बात नहीं, कहण वाला का भी भला हो, अच्छी बात है। ठीक है, देखो माही दिखाऊँ आपने। देखो चीज़ ले आई थी दुकान पे ते, यो पैकेट के मैं खाया और के मैं गेर दिया। और देखो ये सोण लाग रही है। देख। लो भई माही भी उठ ली और माही खेलन लाग रही है। और मोनू भी आ लिया खरखोदे ते। बाथरूम कर दिया था, वो करन लाग रही, पोछा मारा थोड़ा सा। और माही बारणे ने मौसम, ये घाम लिकड़ गया, ये राम जी ने घाम काढ दिया। राम जी का भी कत्ती कोई वो नहीं भरोसा, किसी टाइम कुछ कर दे, किसी टाइम कुछ कर दे हैं। और ये गुलदान आ रहा था, देखो गुलदाना, देखो, देखो गुलदाना, न्यारा बढ़िया लगा गुलदाना। माही बारणे ने गई है, मैं ये लोट रही थी। मखा, मैं तो थोड़ी देर लोटू हूँ, फोन देखण लाग थी, कहता कई बूट खड़े पापा गैल भाजी। न्यारी आई छोरी हो रही है कती। कुणाल भी आ लिया स्कूल में तै, और 2, 2:15 हो रही हैं। और इब माही, कुणाल और मोनू जा रहे हैं दुकान पे। मैंने है ना एक बार एक दूध की थैली मंगवाई थी, क्योंकि दूध है ना आज कम रह गया, तो इस मारे एक दूध कुणाल भी लेवेगा और चाय भी बनेगी, तो दोनों काम होंगे। तो इतना दूध है नहीं जो कि दोनों काम हो जा, हैं। तो इब एक थैली मंगवा रखी यार, है ना, आनते है ना माही, उड़े ते, स्टैंड पे तो आई कुणाल ने लेकर है अपने पापा के साथ। आते ने बोली, "मम्मा खो खो, मम्मा खो खो, अर खरखोदा चालो।" बता खरखोदा वा के करण जाएगी, खरखोदा के करण ती गड्डेगी। वो तो खरखोदे का इतना करड़ा बहम रहा है, खो खो, खो खो, खो खो, खो खो करे जागी। और राम जी ई फिर लाग लिया गर्जन। मैं धर दी चाह, मोनू हैरान हो रहे दुकान पे थे। और इतना चाह उबल जाएगी। फिर दूध भी देना रह जाएगा। मंदी गैस कर लूँगी, आराम आराम तै उबल जाएगी। एक भी लुकना आड़े आड़े के। देवरा, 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 देवरा गया। देख, देव चढ़ गया ऊपर, ऊपर जा लिया, देवरा, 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 देवरा। देख। दे बैठा, देव जा लिया। जा लिया। चढ़ गया। कड़काले में जा लिया, भाज गया। मैं चा चढ़ा दूँ। आ लिए, क्या आ लिए मेरे ख्याल में, बेरा ना। देख आगे, देखिए के किले का आए हैं रे, देख, देख। पागल हो रहा है। ला दूध की थैली दे। आज दूध कम रह रहा था, इस मारे थैली मंगानी पड़गी। के लेकर आया है? अच्छा, मैं बना लूँ चाय। देखो, या केले का, के लटका के लिया है? हैं? पो, पो, तेरे पो पूरे ना होते, पो। खोल दूँ? ला, खोल लूँ। देखो, दोनों बाणा भाई चीज खाण लाग रहे हैं, कदे पाणी पियो, कदे चीज खाओ, कदे पाणी पियो, कदे चीज खाओ, खांसी नहीं वो होवे है और वो होवे है, हैं? और मेरी चाय बनन लाग रही है। कुणाल का दूध गरम कर दिया मैंने, उनका गरम हो रहा घणा ही इस मारे। और चाय बना, और है ना, आज है ना, 3-4 दिन में पानी आया है आज। देखो कितनी देर की रहा ना, फिर ऊपर की टंकी कति खाली होती। बूंद आ गई कुणाल, फिर बूंद आ गई एक आदमी का। देखो कितनी देर की रहा, ऊपर भी चढ़ाना है पानी। उसने देख लो। नाच ये, नाच। बू, बू। राम जी घर जाई सा करड़ा कति। राम जी घर जाना, मन्ने कुणाल की ड्रेस धोनी है अंदर ही, सफेद धोऊंगी। एक बार चाय बनना, चाय पी के और जब धोऊंगी कुणाल की ड्रेस। नहाऊंगी, नहा भी नहीं ली। नाचना आ रही है कोई। नाच के दिखाइए। डांसी, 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 डांसी। हाँ, नाच। चा छान लो, चा उबल गई। मम्मी। भीतर का ड्राम धोया है, पानी आ गया था। देख, इतना ड्राम होया बस, यो पानी आया है कति, और जा भी लिया। हाँ। भीतर का ड्राम धोया कति। क्या? माटी मुट्टी सी पड़ी थी। मम कर दे। ये तेरी स्कूल की ड्रेस धोऊं। ठीक। ये ना स्कूल की ड्रेस धो जाएगी और तो धोआ ना, क्योंकि कल फिर का जानी है ना, जाता है। तो इस मारे ड्रेस धोनी जरूरी है। ये ना देखो, मम, देख। यस। हाँ। सैंडल भी पहननी है, सैंडल लिया अपनी। ना कहती बेटे, पैर गंदे हो जाएंगे। लड्डू। और ऊपर की टंकी कति खाली पड़ी है। हवा चल रही है, हवा, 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 हवाई, हवा, हवाई। लाडू रे, देख मौसम किसा हो गया, देख, बारिश हो रही है, एकदम तक काला हो रहा है। इन्हों तो देख किसा साफ होता लाग रहा है। हैं? बेरा ना किंघे नै जागा, राम जी भी धोइयो, साफ बना कटी। साफ होता ना, किंघे नै जाएगा। बादल भी नू जाण लाग रहे पाणी भर के। बादल भी नू जाण लाग रहे पाणी भर के। सैंडल लेके आ। हाँ। जल्दी ले। कल बुधवार है ना। कल मशीन भी लगाऊंगी। पानी ना लेगा पर जब लागेगी मशीन भी। ले तेरी गोद में देख ले के हैं। के? हवा भी चल गई कति सी। हैं? सही। छोटी। छोटी। छोटी कही है? ना कब है जब? देखी गैस गोली कुणाल के पर चाय पी ली है, कुणाल ने दूध पी लिया और कुणाल का हो रहा है ट्यूशन पर जाने का टाइम, ट्यूशन पर जाओगा कुणाल। मशीन में सुखा के और फिर गेर दूंगी आड़ै उरै तार पे, हवा लिकड़ जाएगी, सूख जाएंगे तड़के ताईं। अभी धो ली कुणाल की ड्रेस भी धो दी और बर्तन साफ कर दिए। और राम जी कति काला हो रहा था, ये सही हो रहा है, ये सही साफ हो गया। और बालक खेलन लाग रहे हैं। चक्कर काट के तम पड़ो भी गए, जुकर तम चक्कर काटन लाग रहे हो ना, चोट भी लागेगी थारे। देख, मैं इनको तीनों का कट्ठा मुंह लाग जब बेरा पाट्टा तमने। ना, ना बेटे, बैठ जा, चोट लग जाएगी। थारे सारे उल्टे काम है, या छोरी भी चक्कर काटेगी बे। ठीक है। हाँ, तू तो घणा बूढ़ा हो रहा है, तू छोटी बच्ची है। ना बेटा, ना। ना बेटा, चोट लाग जागी लाडू, चोट लाग जागी। हैं? मन्ने चुप करावे, चोट लाग जागी। ने मन्ने चुप करावे, तानू का चुप। न्यूआ दिमाग भी घूमेगा, ठीक है, जुकर तम चढ़ रहे हो। लो भी देखो, बारिश आ गई और ना पानी आ रहा है गेल की गेल। और मैं सोचू थी मखा ना भीतर, देख दे पानी आ रहा, देख। मैं सोचू थी मखा ना ड्राम भर लूंगी, मैं भीतर आले ड्राम में घाल दूँ कम, मैं मखा फिर यो बाहर खंडा ना गा, कम तै कम लाइट भी ना आ रही, ऊपर चढ़ा दूँ ये तै, हैं। अरे वह ना, यो आड़ा खाली नू का नू चल लगा गेल, बारिश इतनी तेज आ रही है रे। देख, देख कती आड़े थी पिछवाड़ा देख ऊपर। हाँ। और माही अमरूद खा रही है। क्या खा रहे हो आप? अमरूद। अम्मू। बूंद आ गई। हाँ, बारिश आ गई बेटा। पर चलो बढ़िया होगा, ड्रेस तो धोगी तेरी कम तै कम, है ना? है ना? पहन ली है। आवाज बंद कर ली। हाँ, ठीक है। रुक जा एक बारे। लो भी निमटा लिया काम, कई देर हो ली। देखो मेरा दिमाग पंखा चलाऊं थी, लाइट बंद कर दी। और है ना, ये मैं एक बारी सूट का बाजू लगाऊँ हूँ, इसकी बाजू नहीं लाग ली आज तक, करा कै दिन हो लिए। और फिर है ना, मेरा दूसरा सूट काटने का काम होवे, शुरू में दूसरा सूट काटूँ, हैं। और एक रोटी राटी खा खू लिया, आज मेरा टाइम ते निमटू लिया काम। तो मखा ईब व्लॉग एंड करके ना 7 बजे है ना, तो है ना, मैं 7 बजे तो रोटी पाउन लगा करती। मैंने बर्तन साफ कर लिए, दूध गर्म कर दिया था, दूध उड़े धर रखा, दूसरे कमरे में दूध सीला होने लाग रहा है। कुणाल अपने ताऊ घर के जा रहा है, माही ने लेकर ना, माही ताऊ ताऊ कर रही थी, आड़ा गाड़ी का हाथ लगा कर ना, कई देर हो ली, मखा खेल आवेंगे बालक है, इब आ जाएंगे थोड़ी बहुत देर में। रोटी राटी खा कर गया है कुणाल भी। और मैं व्लॉग एंड करके ने और मैं लाइव चालू करूँगी, लाइव चलाऊँगी मैं इब। और लाइव चालू करके गेल गेल फिर मशीन पे बैठ जाएंगे। मतलब मशीन का भी काम निपटाना ज़रूरी है। और एक बार मन्ने दुकान पे भी भेजना था कुणाल, पर ये देखो के करा, जागा कि नहीं, तो मुश्किल जाओगा मेरे ख्याल में। तो कुछ सामान मंगाना था, फिर सुबह इतनी जल्दी कौन मिलता, दुकान ना खुलती ना, तो इस मारे जाता है। तो और भी देखो, कोई किसी ने देख कर राजी नहीं, सही बताऊँ ना, कोई किसी ने सपोर्ट कर कर राजी। लेकिन चल कोई बात नहीं, मैं ठीक हूँ अपने। पब्लिक का बतेरा प्यार मिलन लाग रहा है, पब्लिक बतेरी सपोर्ट करन लाग रही है, और के चाहिए नो बताओ। तो ये अपना लाइव चलाऊँ बस, यो कुछ टाइम का बत्ती वो है, और तो के है, हो जाएगा, यो भी धीरे धीरे हो जाएगा। और धीरे धीरे यूट्यूब के बारे में ज्ञान भी होने लाग रहा है, पहला ना था कती भी ज्ञान। बेरा है ना, पहला तो नुआ ना बेरा था, क्यूकर के वीडियो बनेगी, क्यूकर के होगा और क्यूकर थंबनेल बनेगा। सारा सब के बेरा पाट गया इब। थंबनेल का ही बेरा पाट गया, पब्लिश करने का ही बेरा पाट गया, एडिट करने का ही बेरा पाट गया। पहला क्या के बारे में भी ना बेरा था। ना नू बेरा था, नू वीडियो बना कर नू होंगी, ना नू सोचा करते, मैं के वीडियो और तरीके तो बनती होंगी। पर चलो, धीरे धीरे सब क्या का ज्ञान होने लग रहा है। ओम तो मन्ने नू कम है, सब तना ना क्या का भी ज्ञान है। ठीक है, तन्ने क्या का बेरा, क्या का ना बेरा। चल कोई बात नहीं, भगवान का सिर पै हाथ रहो तो कोई किसी का कुछ नहीं बिगाड़ सकता, भगवान राजी रहना चाहिए। तो यो था आज का अपना व्लॉग, किसा लगा लाइक शेयर कमेंट जरूर कर दियो, और जो चैनल पर नए हो प्लीज चैनल ने सब्सक्राइब कर लियो और बेल आइकन ने दबा लियो ताकि आने वाली वीडियो की नोटिफिकेशन मिलती रहे। मिलते हैं कल और एक नए व्लॉग के साथ, तब तक के लिए बाय बाय और गुड नाइट।